समाज कल्याण विभाग द्वारा श्रम विभाग के सहयोग से आज भिलाई दुर्ग म श्रमिक मन के सम्मेलन अउ कार्यशाला के आयोजन करे गिस। ए बेरा म महापौर भिलाई के शशि सिन्हा ह बताइन कि प्रदेश म राज्य सरकार डहार ले संगठित अउ असंगठित मजदूर मन के कल्याण बर कतकोन किसम के योजना चलाए जात हे। आज हमारे सभागार में जन कल्याणकारी योजना के बारे में इसकी जानकारी कमलेश पटेल जी ने दी, क्योंकि श्रमिक बहुल क्षेत्र होने के कारण शासन के योजनाओं के जो लाभ, सभी हम नए पार्षद हैं तो जानकारी ज्यादा धरातल से नहीं मिल पा रही थी। उसी के मतलब लक्ष्य में हम लोग यहाँ पर जन कल्याणकारी योजना के बारे में अपना थोड़ा चर्चा के लिए रखे गए थे और सभी पार्षदगण, सभापति और एल्डरमैन सभी लोग यहाँ उपस्थित हुए हैं, जो शासन की योजनाओं के बारे में कमलेश सर ने विस्तृत जानकारी दी है और सभी इनका लाभ उठाएंगे। उहें, समाज कल्याण विभाग के उप संचालक कमलेश कुमार पटेल ह बताइन कि जउन संगठित या असंगठित मजदूर मन कर्मकार सनिर्माण मंडल में अपन पंजीयन कराए हें, ओमन ल राज्य सरकार के योजना के तहत पेंशन अउ इलाज की सुविधा समेत दूसर सुविधा घलो मिल सकत हे। रिसाली निगम क्षेत्र अंतर्गत माननीय महापौर और सभापति और अन्य सम्मानित पार्षदगण की उपस्थिति में समाज कल्याण विभाग में विभिन्न जन कल्याणकारी योजना संचालित होते हैं, जिसमें प्रमुखतः पेंशन योजना और सहायक उपकरण प्रदाय योजना है। तो बहुत से पार्षदगण को जागरूकता के अभाव में इससे लाभ नहीं ले पा रहे थे, तो माननीय महापौर जी द्वारा निवेदन किया गया था। तो आज समाज कल्याण के उप संचालक होने के नाते हमारी योजना का प्रचार प्रसार हो और अधिक से अधिक व्यक्ति इससे लाभान्वित हो सके, इसी के तहत यहाँ पर आज ये समीक्षा बैठक, जागरूकता कार्यक्रम रखा गया था। ए बेरा म श्रमिक मन घलो अपन-अपन समस्या अउ मांग के जानकारी विभाग के सामने रखिन, जेखर बारे में चर्चा करे के बाद अधिकारी मन किहिन कि ओमन के मांग ऊपर तत्काल कार्रवाई करे जाही अउ जउन म कोनो दरखास्त के जरूरत हे, ओमा समय के साथ ओमे कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।